तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है। और जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत है और जोहार है। तो संगवारी हो, आप सब कैसे हो? स्वस्थ हो, मस्त हो ना संगवारी हो? तो संगवारी हो, सुबह के बेरा हो गए, अमर अभी जी चल दे हवय, बहुत स्पीड हो बोला तो है, और कभी कि संगवारी हो, काबर कि ना, का कहते, टिफिन बनावा मोला लेट हो गिस हे, एकदम जल्दी करे हो, हेल्प भी करे लगिस हे। तो चलो चलथन किचन की ओर। तो ये देखो संगवारी हो, पूरा जतरका करे मोर सामान है, एकर पूरा पानी पानी हो गिस, सब पोछा लगाए वाला लेके आए हवा एकर। पूरा ये देखो, आज बनाए हैं टमाटर के फटका मारी जी बर। ये देखो, जल्दी से लेके टिफिन, और यहाँ पीसे हैं धनिया ला संगवारी हो, ये देखो मोर बेटी धनिया पीसे थी। तो संगवारी हो, मैं अपन बर बनाहा मूली भाजी, एक बार खाता तो अभी नाश्ता कर लूँ, तो फिर बाद में बनाहा मूली भाजी बनाना है। और सामान ला, गोभी मटर संगवारी हो, मूली भाजी ला निकाल देथों। ये देखो, मूली भाजी बनाओ अभी। मैं सोचत हूँ, ये सब काम करे से पहले तो पोछा लगाओ, काबर कि फिसलथे संगवारी हो पैर में, है ना? मैं सोचत हूँ, पोछा लगाया जाए। मैं तेरी सब्जी लेके जाता हूँ, ये सब्जी में टमाटर के खट्टा है, जो कि मैं खा लूँ, ओकर बाद ही काम करूँगी। तो चलो बैक कर लेते हैं। टमाटर के पत्ता। तो मैं सोचा था थोड़ा सा कि पोछा लगा लिया जाए, क्योंकि पूरा गीला हो गई है। ये साइड है, पोछा लगा डरे हो, तब ले पोछा लगा था मैं, गीला हो गई तो मजा नहीं आया, सुखा ली तो फिर अच्छा झाड़ू कभी। तो संगवारी हो, मैं बाथरूम ले हाथ वगैरह धो के आके एकरा खावत हव रोटी। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहू। और जो टमाटर फटका है, मतलब कि टमाटर फटका कहिथन संगवारी हो, आप मन का कहिथा कमेंट करके बताओ। हमन टमाटर फटका, टमाटर चटनी बोलथन, है ना, तो टमाटर बनाथन, तो टमाटर फटका कहिथन संगवारी हो। आप मन कति का कहिथे कमेंट करके जरूर बताओ। तो चलो संगवारी हो, मैं फटाफट खा लेथों। ओहा संगवारी हो, जो मैं फर्स्ट बार मोर ब्लॉग में दिखत ह परी सीजी ब्लॉग, तो जाके प्लीज मोर चैनल में जाके आप मन सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, दोपहर के समय हो गिस हे, तो मैं ये करा बनावत हवं भाजी। तो सबसे पहले मैं फोरन देके अपन अपन टेक्निक हे संगवारी हो, तो मैं ओला पहले उबाल दे रही हूँ कुकर में अच्छी तरह से, कि फोरन देके टमाटर ला डाल के मस्त ओला अच्छी तरह से एला पकावत हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत ह। तो चलो संगवारी हो, अब भाजी ला डारे बेरा होगे, ऐसे चावल भी चढ़ाए हो। तो ये देखो संगवारी हो, अच्छा से अउ खो देवत हवं। अब ओकर बाद चलो डालथन भाजी ला ओमा। कुकर में मैं अच्छी तरह से उबाल ले रहे हंव संगवारी हो। देखो, एला मैं ऐसे कर लेत हंव दे, अच्छा से हो जाथे, त ओला छन्नी के सहायता से निकाल के पूरा पानी ला इसमें मस्त पक गे रहिथे संगवारी हो भाजी ह। तो ये देखो संगवारी हो, चलो एला मैं कढ़ाई में डाल दूँ। ये देखो संगवारी हो, मैं इसने बनाथंव संगवारी हो, सबके अपन अपन अलग टेक्निक होथे। तो मैं एक टेक्निक ला यूज़ करे हंव और एक साइड करा संगवारी हो खाना चढ़ाए हंव, खाना भी देखत हंव, सब्जी भी देखत हंव, दोनों साइड ला ही देखत हंव मैं ह। तो ये देखो संगवारी हो, अच्छी तरह से पकत हे चावल ह। अउ एक साइड बनत हवय भाजी। ये देखो संगवारी, मस्त तो हो गे हे। तो चलो मैं एमा हल्दी मिर्ची डाल लेवत हंव फटाफट संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, फाइनली मोर सब्जी ला हल्दी मिर्ची नमक जो भी कुछ डालना हे, उसको ला के अब मैं खाना भी हो गे, खाना भी पसाहूँ संगवारी हो। ये देखो संगवारी हो, फाइनली सब्जी बन के तैयार हो गे संगवारी हो। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे। देखो, हमर आवी जी आ गे हे, पानी पियत हे। अउ देखो, का लेके आए संगवारी हो, बिही लेके आए हे। तो बिही ला मस्त मैं काट डाले हंव, मस्त नमक अभी छिड़कना बाकी हे। ये खाबो। तो ये देखो, आज की शाम मैं सोचे भी नहीं रहे कि आज इसने मिली खाए ला बोल के। तो संगवारी हो, ऐसे तैसे नमक नोहे, ये हरे सेंधा नमक। सेंधा नमक डाल के खाबे, माँ फल्लू मतलब, मैं सेंधा ही नमक यूज करती हूँ, बहुत अच्छा लगता है सेंधा नमक, मुझे अच्छा लगता है सेंधा नमक। आ रहा जी। ये देखो, अभी जाइए मोर मुँह में। संगवारी हो, 7 बजे थे, 7 नहीं संगवारी हो, 7:30 होवत हे। अउ मैं आ चुकी हूँ, ये देखो किचन में आ चुकी हूँ संगवारी हो। तो मैं बनाहूँ रोटी अउ सुबह के देखो चटनी बचे हे, तो मैं सब्जी बना पावे। देखो टमाटर पत्ता अउ एमा सुबह के मूली भाजी संगवारी हो। तो भाजी तो हो जाही संगवारी हो, तो मैं बनाहूँ का तो रोटी, तो रोटी बनाहूँ संगवारी हो। तो आज के ब्लॉग बस अत्ते तक ही रही संगवारी हो। तो वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे ला झन भुलाहा संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।